ਕਟਨੜ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗ ਚੁਕਿਆ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਟ੍ਰੇਡ ਫੇਅਰ ਪਾਵਰ ਹਾਊਸ ਰੋਡ ਪੁੱਡਾ ਗਰਾਊਂਡ ਸੋ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੀ ਫੈਮਲੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ ਇਹ ਮੇਲਾ 8 ਨਵੰਬਰ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 3 ਨਵੰਬਰ ਤੱਕ ਚੱਲੇਗਾ ਅਰ ਇਸਦੀ ਐਂਟਰੀ 12 ਵਜੇ ਦੁਪਹਿਰ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਰਾਤ ਨੂੰ 10 ਵਜੇ ਤੱਕ ਹੈ ਇਸ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਵੱਖ-ਵੱਖ ਸਟੇਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਹੈਂਡ ਮੇਡ ਚੀਜ਼ਾਂ ਤਿਆਰ ਹੋਈਆਂ ਮਿਲਣਗੀਆਂ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਮੇਲਾ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਹੈ उसी देख रहे हो लाइव तस्वीर मेले दिया दड़ा धूमधाम इतने मेला लग्या हो लकड़ का समान बड़ी वजिया मिल रहा है देख, रहा, हाँ तो ना हाँ थे, है। तो देख रहे हो हर तरह के छले हर चीजा इतने मौजूद है हाँ यूपी बिजनौर क्या लेकर आए हो सभी वोडन का सामान है इसका क्या क्या रेट है क्या क्या प्राइस है क्या पब्लिक को कर रही है जी है सर चल रहा है लेकिन अभी थोड़ा हल्का चल रहा है से अच्छा रहेगा लास्ट में उम्मीद यही है इसमें हमारे पास थर्टी रुपीज से स्टार्ट है और थ्री हंड्रेड तक का सामान है मतलब ये खराब तो नहीं होता नहीं खराब नहीं होगा क्योंकि इसमें शीशम वुड इस्तेमाल की जाती है सीशम वुड खराब नहीं होती जल्दी पंजाब में पहली बार आए नहीं पंजाब में भटिंडा पहली बार आए पंजाब में और जंगा आ चुके हैं कैसे लगेगा रिस्पांस पब्लिक का पब्लिक का रिस्पॉन्स अच्छा है लगता है लास्ट में काम अच्छा जाएगा बाप बाप हम रामपुर से आए हैं हमारा नाम अशरफ जहाँ है हम ये सब डिजाइनर सूट है हमारे पास पेच वर्क जरी वर्क आए हमारी दुकान पे और खरीदें क्या क्या रेट है हमारे जो है सात सौ आठ सौ रुपए से शुरुआत है दो हजार तक और कुर्ते तीन सौ रुपए के हैं सूट पाँच सौ रुपए के हैं क्या आपको पब्लिक का रिस्पांस मिल रहा है यहाँ नहीं अभी तो नहीं मिल रहा अब शुरू कल से शुरू हुआ है तो शायद आए लोग सब अभी तो नहीं है पहली बार आए हम लेकिन अभी इतना अच्छा नहीं रहा अभी सारे लोग कह रहे हैं आएंगे डालते है अपने सूट मैडम जी जिन्होंने गलबात की दसिया सूट बारे हर तरह जानकारी की है जी Terima kasih. di भैया कहाँ से आयो मैं दिल्ली से आई हूँ क्या लेकर आऊ ज्वेलरी में क्या कुछ है सब है देखो सेट है एडी में सब एडी की आइटम काफी वेराइटी है मेरे पास रिंग टॉप वगैरह सब ब्रेसलेट सब कड़े वगैरह सब वेराइटी है मेरे पास आपको भी यहाँ से मिल रहा है बढ़िया मिल रहा है महीना में पहली बार कि आगे भी नहीं पे, मैं पहली बार आई हूँ सर तो नहीं। नहीं। आपको रिपोर्ट मिल रहा रिस्पॉन्स तो काफी है ऐसा कुछ नहीं है पहले से काफी है ज्वेलरी का काम करते देने कहाँ से आए हो हम दिल्ली क्या लेकर आए हो हमारी ये, ये गुजरात की आइटम है कुशन कवर बैग हैंड पैच वर्क में रनर है वॉल हैंगिंग जो लगता है दीवार के वो आइटम है बाकी बैग से साइड बैग हैंड पैचर में पहली बार आया नहीं आ सकते सेकंड बार ही कैसे रिस्पोंस बोल रहा है पब्लिक का पिछली बार आए तो तब तो सही था अभी तो ये हमने भी लगाया है शुरू किया है अब देखते हैं कैसी पब्लिक है अभी तो कम ही लग रही है इतनी नहीं लग रही इनका क्या क्या प्राइस रखा हुआ है प्राइस तो हमारा पंद्रह सौ पंद्रह सौ से कर, मतलब बारह सौ पंद्रह सौ और बैग्स का है थ्री हंड्रेड से शुरू <laughs> यहाँ से आए हम गुजरात से आए हैं क्या कुछ लेकर आए हो? ऑल ज्वेलरी ये वन ग्राम गोल्ड में ली पत्रा ज्वेलरी सारी कलेक्शन है इसमें यस। yes. आपको में मिल रहा है कुछ बढ़िया रिस्पॉन्स मिल रहा है और आओ हम तो और कह रहे हैं कि सब आए और देखें बढ़िया से बढ़िया आइटम है मेरे पास रिंग एयर रिंग्स चेने बिल्कुल चीप प्राइज एंड बेस्ट चीज ये वगैरह तो, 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 तो क्या हुआ बल्कि आपकी तब्ठी भी हो रही है वो सर वीडियो बना रहे ना तो, दादा तो, दादा तो दादा।

ਸਰ ਪਰਫਾਰਮੈਂਸ ਦਿਖਾ ਰਹੇ ਨੇ ਪੂਰਾ ਆਂਡੀ ਕਰਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਜੀ 35 ਤੋਂ ਇਹ ਮੇਲਾ ਜੋ ਰੋ ਪਾਵਸ ਰੋਡ ਤੇ ਪੁੱਡਾ ਦੀ ਜਗਾ ਉੱਪਰ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਇੱਥੇ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀਆਂ ਸੂਰਤਾਂ ਹੈ ਹਰ ਚੀਜ਼ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਮਿਲਦੀ ਹੈ ਇੱਥੇ ਆਓ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਵੀ ਮੇਲੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕੁਝ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਪਬਲਿਕ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਇੱਥੇ

इत चना पंजाबी चना सूप, सूप लगे हुआ है आओ आप वीर गलबात करते हैं क्या किस तरह सूप मिलता है हाँ जी जी की कहना चाहूंगे तो सूप लगाया सर चना सूप सर देखें साढ़े कोले जो भी ग्राहक आऊगा उन्होंने पूरा स्वादिष्ट सूप मिलेगा बाकी ट्राई करो एक बार आके अपनी जी ठंडक दूर करो गर्म गर्म सूप पीके बस यही कहना साल तो ही है सर बठिडापुर सा चना सूप है टमैटो सूप दो सूप फिफ्टी रुपीज सर ऑनली इतने आप वीर जी गलबात की है चला सूप हर तरह का सूप रखा गया जीता प्राइस सिर्फ पंजा रुपये रखा गया है ਇਹ ਤੇ ਮੇਲਾ ਦੇਖੋ ਬੜੀ ਧੂਮ-ਧਾਮ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮੇਲਾ ਲੱਗਿਆ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਖਿਡੌਣੇ ਲੱਗੇ ਆ ਝੁੱਲੇ ਲੱਗੇ ਆ मैडम कितों आए भैया रामपुरा रामपुरा मेला देखने आए हो हां जैस भैया कैसी लगा आपको बहुत अच्छा लगा भैया मेले में क्या शॉपिंग किया भैया अभी आई है अभी करेंगे अभी आए मेला जैसे आपको हर हाँ तरह वरायटी यहाँ मिल रही है झूले वगैरह है तो कैसे आपको कैसे भैया झूले वगैरह लगे हैं खाने पीने की चीजें लगी आपको देखा अच्छा लगा वो हाँ जी बहुत अच्छा लगा भैया ये मेला हर साल लगना चाहिए मैं जैसे भैया हम मत तो की कहना चाहूंगी किसी मेले के आए वैसे स्पेशल असी रामपुरा से मेला देखने के लिए आपकी आपके यार देखिए तो मेला आपको कैसे लगा बहुत अच्छा लगा भैया ये मेला हर साल लगना चाहिए लगना चाहिए या क्या कुछ अभी तो भ, अभी भैया घर से अभी आए हैं अभी शॉपिंग करेंगे इतने पब्लिक से पब्लिक ना गल की कोशिश की है कपड़े की वजिए वरायटी लगी हुई है सर्दी के हर तरह के वरायटी के कपड़े मिलते हैं इतने बिल्कुल जायज रेट न मिलते हैं तुम देख रहे हो

पाइनएप्पल जूस पियो 20 रुपए के ला 20 रुपए के ला आगे पियो डंडा 20 रुपए के ला 20 रुपए के 20 रुपए के ला आगे पियो डंडा पियो 20 रुपए के ला 20 रुपए के ला आगे पियो डंडा 20 रुपए के ला 20 रुपए के ला आगे पियो 20 रुपए के ला 20 रुपए के ला आगे बस और ये स्टार्ट कर दिए भाई वो बोलते हैं और हमारे हातिमपुर हो गई वो अभी नहीं है जो मैं चला रहा हूं यहां से भाई इन्हीं बने ये ਕਾਲੀ ਜੀ ਪੂਰਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਇਹ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਪੂਰਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਹੁੰਦੇ ਘੁੰਮੇ ਘੁੰਮੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਜੀ 35 ਤੋਂ ਇਹ ਮੇਲਾ ਜੋ ਪਾਵਸ ਰੋਡ ਤੇ ਪੁੱਡਾ ਦੀ ਜਗਾ ਉੱਪਰ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਇੱਥੇ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀਆਂ ਸੂਲਤਾ ਹੈ ਹਰ ਚੀਜ਼ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਮਿਲਦੀ ਹੈ ਇੱਥੇ ਆਓ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਵੀ ਮੇਲੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕੁਝ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਪਬਲਿਕ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਇੱਥੇ आना तो आओ रे चना सूप, पंजाबी चना सूप हुए है आप लग्याल करते हैं क्या किस तरह सूप मिलता है, मिल है? हाँ जी भी कहना चाहूंगी मैं सूप लगाया सर चना सूप सर ठीक है देख साढ़े जो भी ग्राहक आऊगा उन्होंने पूरा स्वादिष्ट सूप मिलेगा बाकी ਟ੍ਰਾਈ ਕਰੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਆਕੇ ਤੇ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਠੰਡਕ ਦੂਰ ਕਰੋ ਗਰਮ ਗਰਮ ਸੂਪੀ ਤੇ ਬਸ ਇਹੀ ਕਹਿਣਾ ਸਾਡਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੋਂ ਆਏ ਹੋ ਲੋਕਲ ਤੋਂ ਹੀ ਆ ਸਰ ਅਸੀਂ ਬਿੰਦਾਲਾ ਲੋਕੋ ਮਿੱਠੇਂ ਦਾ ਲੋਕੋ ਹੋ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਸੂਪ ਪਰੋਦੇ ਸਰ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਸਰ ਚਨਾ ਸੂਪ ਟਮਾਟਰ ਸੂਪ ਉਹ ਸੂਪ ਜੀ ਤੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਲੱਗ 50 ਰੁਪਏ ਸਰ ਓਨਲੀ ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਵੀਰ ਜੀ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਹੈ ਚਨਾ ਸੂਪ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸੂਪ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਜਿਹਦਾ ਪ੍ਰਾਈਸ ਸਿਰ 50 ਰੁਪਏ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਹੈ ਇੱਥੇ ਮੇਲਾ ਦੇਖੋ ਬੜੀ ਧੂਮ-ਧਾਮ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੂਪ मेला लगे बच्चों खिलौने लगे है झूले लगे है मैडम कितना आए भैया रामपुरा रामपुरा मेला देखने आए हां जैस भैया कैसी लगा आपको मेला बहुत अच्छा लगा भैया मेले में क्या शॉपिंग किया भैया अभी आई है अभी करेंगे अभी आए हैं मेला जैसे आपको हर तरह वेरायटी यहाँ मिल रही है झूले वगैरह है आपको तो। कैसे भैया झूले वगैरह लगे खाने पीने की चीजें लगी आपको देखा अच्छा लगा वो हाँ जी बहुत अच्छा लगा भैया ये मेला हर साल लगना चाहिए मैं जैसे भैया हाँ मत तो की कहना चाहूंगी किसी मेले के आए हैं से स्पेशल असी रामपुरा से मेला देखने के लिए आपके ऐड देख के तो ये मेला आपको कैसे लगा बहुत अच्छा लगा भैया ये मेला हर साल लगना चाहिए लगना चाहिए या क्या कुछ निया, कुछ निया, कुछ निया। अभी तो भ, अभी भैया घर से अभी आए हैं अभी शॉपिंग करेंगे इतने पब्लिक से पब्लिक गल की कोशिश की है कपड़े की वजह वरायटी लगी हुई है सर्दी के हर तरह के वरायटी के कपड़े मिलते हैं इतने बिल्कुल जायज रेट नाल मिलते हैं देख रहे हो जूस पियो बीस रुपए गिला बीस रुपए गिलास राजा पीओ पियो बीस रुपए गिलास

ਸ਼ਸ਼ੀਕਲ ਜੀ ਸਾਰੇ ਬਠਿੰਡਾ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਮੇਰਾ ਨਾਮ ਮਨਪ੍ਰੀਤ ਕੋਹੜਾ ਤੇ ਅੱਜ ਆਪਾਂ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜੇ ਆ ਜੋ ਕਿ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਟ੍ਰੇਡ ਫੇਅਰ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਆਪਣੇ ਸ਼ਹਿਰ ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਥੈਂਕ ਯੂ ਚੈਨਲ ਦਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਵਿਜ਼ਿਟ ਕੀਤਾ ਐਂਡ ਸੈਕੰਡਲੀ ਜੀ ਆਪਾਂ ਮੇਨ ਪ੍ਰੋਮੋਟ ਕਰ ਰਹੇ ਆ ਆਪਣੀ ਪੰਜਾਬੀ ਮਾਂ ਬੋਲੀ ਨੂੰ ਆਪਣਾ ਮੇਨ ਟਾਰਗੇਟ ਹੀ ਹੈ ਹਨਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਉੜਾੜਾ ਵੀ ਸੀ ਉਹ ਵਿਕ ਗਿਆ ਸਾਡਾ ਹਨਾ ਤੇ ਅਸੀਂ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਦਾ ਕਲੌਕ ਵੀ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚ ਐ ਸ਼ਲੋਕ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਨੇ ਹਨਾ ਤੇ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਪੈਸ਼ਲੀ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਤੇ ਬਹੁਤ ਯੂਨੀਕ ਔਰ ਵਧੀਆ ਚੀਜ਼ਾਂ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਸਭ ਦੇ ਲਈ ਇਸ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਸੋ ਮੈਂ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਹ ਕਹਿਣਾ ਚਾਹਾਂਗੀ ਕਿ ਬਾਤ ਤੋਂ ਬਾਤ ਆਓ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ ਇੰਜੋਏ ਕਰੋ ਐਂਡ ਸੇਲ ਕਰਵਾਓ ਸਪੋਰਟ ਕਰੋ ਥੈਂਕ ਯੂ ਹਾਂ ਸਰ ਕੀ ਨਾਮ ਮੇਰਾ ਨਾਮ ਗਗਨ ਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਹੈ ਜੀ ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਕਾਸ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਅਤੇ ਬਾਲਾਜੀ ਆਰਬੋਟਾਈਜ਼ਰ ਦੀ ਤਰਫੋਂ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਟ੍ਰੇਡ ਫੇਅਰ 2025 ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਆਯੋਜਿਤ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਸਰ ਇਹ ਮੇਲਾ ਕਿੰਨਾ ਪੁਰਾਣਾ ਹੈ ਨਿਆ ਨਵਾਂ ਮੇਲਾ ਹੈ ਕਿ ਪੁਰਾਣਾ ਮੇਲਾ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਗਿਆ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਕਰਦੇ ਹੋ ਉਹਨੂੰ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਪਰ ਦੂਜੀ ਵਾਰੀ ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮ ਐ ਸੈਮੀ ਪਾਰਟਿਸਿਪੇਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਦੀ ਮਿਨਿਸਟਰੀ ਜੋ ਲੱਗੂ ਜਿਗਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੋਮੋਟ ਕਰਦੀ ਹੈ ਸਰ ਤੁਹਾਨੂੰ ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਕੁ ਪਬਲਿਕ ਵਲਰਸ ਰਿਸਪੌਂਸ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈ ਵਧੀਆ ਮਿਲਦਾ ਕਿਉਂਕਿ ਜੀ ਹੈਂਡੀਕਰਾਫਟ ਹਰ ਇੱਕ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈਗਾ ਤੇ ਸਾਰੇ ਹੈਂਡੀਕਰਾਫਟਰ ਜੇ ਕਾਰੀਗਰਾਂਗੇ ਸਰ ਮੇਲੇ ਤੇ ਕਿਹੜੀ-ਕਿਹੜੀਆਂ ਸਟਾਲਾਂ ਲੱਗੀਆਂ ਗਈਆਂ ਜੀ ਲਗਭਗ 15 ਤੋਂ ਪਲੱਸ ਸੂਬਿਆਂ ਤੋਂ ਕਾਰੀਗਰ ਆਏ ਹੋਏ ਹੈ ਜੀ ਤੇ ਲਗਭਗ 100 ਦੇ ਲਗਭਗ ਸਟਾਲ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਸਰ ਮੇਲੇ ਦੀ ਟਿਕਟ ਵਗੈਰਾ ਕੀ ਰੱਖੀ ਗਈ ਹੈ ਇਹਦੀ ਟਿਕਟ 30 ਰੁਪਏ ਹੈ ਜੀ ਤੇ ਪਾਰਕਿੰਗ ਫਰੀ ਹੈ ਸਰ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਸਹੂਲਤ ਵਗੈਰਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਅਣਗਿਣਨੀ ਹਣ ਹੋਣੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਹਾ ਵੀ ਮੰਨ ਕੇ ਚਲੋ ਜੋ ਜੋ ਸੇਫਟੀ ਦੇ ਪਰਪਸ ਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜਿਵੇਂ ਫਾਇਰ ਸਲੈਂਡਰ ਹੋਗੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹ ਅਸੀਂ ਕਰਦੇ ਆ ਆਪਣੇ ਪੱਧਰ ਤੇ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਹੋਗੀ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੇ ਪੱਧਰ ਤੇ ਅਸੀਂ ਕਰਦੇ ਆ ਤਾਂ ਲੋ ਕਿੰਨਾ ਕ ਰਿਸਪੌਂਸ ਮਿਲੇਗਾ ਬਹਿੰਡਾ ਵੱਲੋਂ ਵਧੀਆ ਰਿਸਪੌਂਸ ਆ ਵੀ ਹੈਂਡੀਕਰਾਫਟ ਦੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਲੋਕ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਨੇ ਵਧੀਆ ਰਿਸਪੌਂਸ ਆ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੂਗਾ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਇਹੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹਾਂਗੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਆਓ ਦੇਖੋ ਤੇ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸੂਬਿਆਂ ਤੋਂ ਕਾਰੀਗਰ ਆਏ ਹੋਏ ਆ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਲਾ ਦੇਖੋ ਇਹ ਮੇਲਾ ਕਿੰਨੀ ਤਰੀਕ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਕਿੰਨੀ ਤੱਕ ਸਟਾਰਟ ਹੋਇਆ ਇਹ ਵੀਰੇ 23 ਨਵੰਬਰ ਤੱਕ ਇਹਦਾ ਲਾਸਟ ਡੇ ਆ ਇਹ 8 ਤਰੀਕ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਹੈ